अपना बामला के कोनो पटा ले पैसा कमाए बारा जाते नहीं के कहता पानी नहीं के सूत करत हो दैया पानी कैसे सूत करी हम कोई नहीं बोलती के पानी ले जाइए बारा में रहिया कुर्ता पायत ले जाता तो पलती के पानी नहीं घर लेके जा सका तो नहीं कीड़ा उड़ा हो जी कैसे कीड़ा हो पानी में कीड़ा होला कि खाना में कीड़ा होला कीड़ा जौमन लेला धरती में तो पानी में ना आई खैको में ना आई कहीं ना आई तो माटी में रहतो ना आई मैं खूबे मोरी हो भाभी गोरी ओई येरा नहीं दे हां तो माई के बो के करा से बतियाव तड़ू हां आई रे माई हां माई तहर माई तो मर गईली बेचारी बड़ा हमके मारत हम कला उकेले हम देखे नी माई सपना में लौकत हुई हां सुतम ना की जब जात रहनी तब बगल में 20 गो रुपया डाल देत रहनी वहां के हम कहत रही कि ना ले बाकी 20 गो रुपया ले लेत रह लार चुवत रहे ले तुरंत अब कहत नहीं कि पूरा आरो देत रही 20 गो रुपया तारा के हम तन की गहूं बेच लेत रही मंग तो वाला मर गेल ठीक हो गेल हो हैं आ कत गहूं चलो रागल बा अपन ही करके दे तो दूसरा घर के हम अपन ही ना देलू ए रानी सुना बोला गाड़ी दे दे मुंह वाला आदमी के गाड़ी ना दिहल जाला हम दूसरा घर के हई अपना घर के हवा तू तो तब तार मरद नहीं भूख लागल बा कल 5 किलो चावलो रहे तो ले जाके दुकानी पर बेच देलू बताओ मैं पैसा भुलवा देलू रास्ता में गोल्फी की ना गोल्फी खाताड़ू एक दिन ना खा जाई जाला ये कैसे जर गइल बाड़ू ओ गरई ना मिठाई से गाव रे मांजी मंदी में गरा गइल हो हाथावे अच्छा तो मिठाई चोरा के खाताड़ू सुनो भूख लागल बा तो भूख लागल तो कोनो व्यवस्था ना करे के पड़ी कर बा एगो व्यवस्था खाबा हम आनहर बन जाता नहीं हां कैसे करा तो बिना आँख फुटले आनहर कैसे हो जाए हो जाई हन आदमी तू पागल बाड़ू तू ना समझबू अरे ना अरे पागल बानी कह ना तू चला खाऊ रानी हाँ जा खाए मांग के लेके आवा ना हम अकेले ना जाए तारो चले के परी लागत नहीं खे डर लागता आदि नहीं आनर बनब हाँ चलाओ बजे 3 दिखनी 3 चलो का अंग्रेजी बोलत रू आओ पढ़ाई पढ़ले हैं बीबी में क्लास में बहुत तेज बाड़ू तू बहुत तेज खतोलो ले चलो जगह साल कटोरा या बूढ़ा ले लेता नहीं हो घरवा में ले आओ ले लो बिख महंगा बना दे अलस करम जरल है हमार तोर में 3 बिटा के बाद अंगा जे ए मामा अच्छा ले चलो चलिए मैं तो कर पारन ए सोना तो है चलिए मैं तो कर पारन रे पूरा एकदम खेत खरियानी में बन जा चल ए मामा का हो बात पूछिए को का सब कोई रोड में जाला गाड़ी बस पर भीख मांगे तू बारा नचौते धान बगल है जलिया दल अपना गौवा में से निकले के रहला त के में है जाइबू थन नाच के चला जी भीख त दिन भर मांगाई के बा अरे कोनो देखियो स त कहियो स कि भिखारी हो स कि नचनिया मारे लदकार हंगवे गोरी जो बना दुलावो तईमान ए चलिए मैं अटकल पारा ए सोना तो है चलिए मैं पतरी कमरिया बोले हाय ती भूख लागबा नाच ल सुना झुलावा हो अरे चल पहले भूख लागल बा कुछ मांग ले जाओ खा ले जाओ केकरा से मांगी जंगलवा में केकरा से मांगी हम सामने घर बा तू आना चलो ना आगा बा देखत कैसे बारे उजा बुझा बन जेबे चल हमके रास्ता बताई ह ना चल हमके अब लौकत नहीं थे लौकत नहीं खे काना लौकता चल नहीं के लौकत रे आवा जा कबारी हो हां कबारी केने बाड़ू हाँ
लखत नहीं के बा दुआरी पर बनी जा। हो बा ए भैया ए भैया चाचा को दो कोरे के गाना ए तो हमारी प्रणाम प्रणाम भैया। खुश रह खुश रह खुश रह। हे यार बानी भैया भैया हम आना रही नहीं खेलो का तो हिंदे तो आने नहीं आते तो नहीं आने ये आना बा तू साथ के लोग तो बा बनो दो आना ना बनो बा ना भैया ना। हमर मेहरारू पागल सन के ये कब का कह दी कोनो ठीक है। पागल हो जे आंख में लोगो त कि ना कसम ए ए कर लो केला झूठ नहीं के बोलत इतार में मोना धनो ना तू इंतर में ना नु हनु चाचा हमन चाचा हम का चाची है हां ए तो दिन भर में 5 दो तो आधा तो ना दुआरे पर हमारा भीत मान ए थीत बता ए नेते अब तो ए भात थई बदाती ए तावन खाए ना जाए पैसा लियल जाई। पैसा नहीं खाई भूख लागल बा हम खाई अरे बासी कोसी भीख ए मंगा याना ना के होए कर ना दहम के लिया हो जा ला थरिया तेदन तो आ तो तनु ए थीत भाई हवे रहत हमने ते अब अपन थरिया में लिया हो ए थीत बताउर नेते आई हाथ ना मिली पैसा ली हमन का मारा तड़ुआ कह तड़ू के आनहर ना है हाय कोई पकड़ा जाई तरे। ले हम ना मांगे जाई अरे रुक रे चल हमने के भूख लागल हमार लागल बा बगतारा का अब ना मिली आवता लेके कब्बे के गइल हम ना आई तारो ने सब ठीक नहीं के तू चल ना पागल तक का बा जाने लाठी लिया गेलो ओकरा शौक हो गेलो त मारे लगी चल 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 ये समझ सरवा धीरे धीरे आनहर बनल बा दुआरी बे लही नहीं के लौक तोर लौक अरे त गांव में बानी जा रे चल तक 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 हमके लौकता बाकी तब का कनिया पर भार दे के चलता निहुर जे हम तुरंते चल खैला बिना टूटल बाड़ू त निहुरबू ना। बोल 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 का बोल बोले लिवियो बामल रे तोरी दादी मोहनिया बोल कि भीख चाहिए भीख चाहिए हो दया के बा माई बहिन बोल ये बते तू ना बस तू बस हम ना बोल के बा ओ चाची जाओ भैया तनी भीख दे दा भैया। बड़ा हैंडसम बा हे ने बा आना रखा भैया हाँ भैया आना रही और ऊपर से मेहरारू हमार पागल सन की ये पागल आनो ना हो हां ना अरे पोल मत खोलना तो मार लगे भैया आना रही भैया हमके नहीं खेलौकत। हाँ तू होने जा जा पता चल जाए जा आना रही भैया दे दा कुछ आना हवा अच्छा भैया कौ दिन से भीख मांगा थोड़ा जा हमने के जन्म से मांगत नहीं जन्म से? भीखे मांगत बियाह हो गेल इनकरा से। ना हो लेबेरिया में बिया बोल अच्छा हुए प्यार मोहब्बत में ना ठीक है भैया रुको हम 40 किलो चावल लिया देता नहीं 40 किलो हाँ 40 किलो गेहूँ हाँ हाँ 10 रुपया देता नहीं अच्छा ठीक बा ना हाँ हाँ आ सीधा कल मिलता सीधा कल अरे चुप रे सीधा कॉल तो यो ना मिल चुप सीधा कल अब पोल खोला तड़ू तारी दादी पागल सब नट ले आया हो हम एकरा के लेके जाता नहीं नट ले आया चल चुप रे लिया दे ना ले आई तो देख गारंटी में दो भूखे मर जाइबू ओई तरे हम एकरा घर ही रह जी हैंडसम बा तार से बढ़िया बा देख ले हम ताके कौन रख ई पागल सन की के कौन रखी रे तू अनर बनर वाला तम तारा के रहब आनहर बानी हां कि काम करे के मन ना करला वो से बनल बानी आनहर तू तब चल। तू अनर नहीं खा ए भैया रुक भैया आवा दिन तोरा उपाय करते नहीं मर्द हाँ हाँ गहुआ कैसे में लेट होत होई गहुआ का सता हाँ हम कहबी ना हाँ। तो मार के सही के आंखिया फोड़ दिया सा हमार ठीक हो जी बढ़िया से अनर बन जब तो केहू शौको ना करे सही बात रही अरे तो दुनिया कैसे देखबो राणो कैसे देख अनर बा कौन की भारी बा कौन है भैया की रुक हाथ छोड़ दो गेहूं चाउर देते बड़ा एगो टेम्पू रिजर्व कर दिया टेम्पो कर दे। हाथ छोड़ भाई एगो टेम्पो कर दी आय हाँ काहे खातिर बाना तड़ा तू जानता रहो 2 दिन से लौर में मूर्छा लागल बा अलाउर में लोहा के का नहीं कहिए के तेल लगा के रख बुझाता मारी भाई रुक करे साला आय आन्हर रे ना हाँ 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 करे साला तोर मेहरान छोड़ के भाग गई कहत रे हां कहां तोरा के बांधी रे कहां बांध दो कहीं खूंटा पर आ भेजवा आ भेजवा खाना में लेना ना दाल भात दिया आ